नमस्कार साथियों, एक बार फिर से स्वागत बा रउआ सबन के देश के पहला भोजपुरी फाइनेंस चैनल भोजपुरी फाइनेंस टॉक। पिछला वीडियो पर जवन प्यार आ सपोर्ट रउआ सब देनी जा ओकरा खातिर दिल से धन्यवाद। अब सोचा तानी कि जब रउआ इतना प्यार देत बा हमरो जिम्मेदारी बा कि रउआ के काम के जानकारी दी। यही से अब हम लेके आ रहल बानी शेयर मार्केट के जवन में रउआ के मिली शेयर बाजार के बेसिक से लेके प्रैक्टिकल समझ भोजपुरी में एकदम आसान तरीका से। लेकिन एगो छोटा सा टारगेट बा, अगर बैंकिंग सीरीज के कौनो वीडियो पर कम से कम 100 व्यूज और 20 लाइक आ जाला तो वही से हम शेयर मार्केट के वीडियो अपलोड करल शुरू करम। यही से अगर रउआ चाहत बानी कि भोजपुरी में मिले प्रोफेशनल फाइनेंस कंटेंट तो वीडियो के जरूर लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी। चली जा आज के टॉपिक पर बात करल जाओ। आज हमनी के एगो ऐसन विषय पर बात करल जा जवन सबकर जिंदगी से जुड़ल बा, बैंक कैसे पैसा कमाएला। बहुत लोग खाली इतना जानेला कि बैंक लोन देला और ब्याज लेला, बाकी बैंक के कमाई ओकरा से कहीं ढेर बा। ये खाली ब्याज के खेला नइखे, ये एगो बड़ बिजनेस मॉडल बा। बैंक के कमाई के बात करल जाओ तो पहला नंबर पर आ जाएला नेट इंटरेस्ट मार्जिन, दूसरा नंबर पर आ जाएला अकाउंट रिलेटेड चार्जेस, तीसरा नंबर पर आ जाएला कमीशन एंड सर्विस चार्जेस, चौथा नंबर पर आ जाला पेनल्टी फीस, पांचवा नंबर पर आ जाला इंटर बैंक लेंडिंग एंड अदर सर्विसेज। तो चलल जाओ सबके विस्तार से समझल जाए। तो पहला नंबर पर है नेट इंटरेस्ट मार्जिन, बैंक के सबसे बड़ा कमाई के जरिया। नेट इंटरेस्ट मार्जिन ये का होला और कैसे निकलेला। तो नेट इंटरेस्ट मार्जिन के फॉर्मूला है नेट इंटरेस्ट मार्जिन इज इक्वल टू इंटरेस्ट इनकम माइनस इंटरेस्ट एक्सपेंसेस। यानी बैंक कितना ब्याज के पैसा कमाता और कितना ब्याज के रूप में खर्चा करेला, ये तीनों के बीच के कमाई के नेट इंटरेस्ट मार्जिन कहल जाता है। इंटरेस्ट के कमाई के बात करल जाओ तो यही सब के मेन जरिया है होम लोन पर मिले वाला ब्याज, पर्सनल लोन पर मिले वाला ब्याज, कार लोन पर मिले वाला ब्याज और बैंक के अदर इनकम चाहे इन्वेस्टमेंट पर कमाए वाला इनकम। जैसे बैंक इन्वेस्ट करेला गवर्नमेंट सिक्योरिटी में, बॉन्ड में चाहे कॉर्पोरेट डिपॉजिट में। अब सवाल उठेला कि लोन देवे के खातिर और इन्वेस्टमेंट करे के खातिर बैंक के पास ये पैसा कहाँ से आवेला। तो ये पैसा आवेला ग्राहक लोग के सेविंग अकाउंट, करेंट अकाउंट, फिक्स डिपॉजिट अकाउंट, रेकरिंग डिपॉजिट अकाउंट एंड अदर इन्वेस्टमेंट प्रोडक्ट ऑफ बैंक में जमा कईल पैसा से। तो ये ग्राहक के पैसा का बैंक के कुछ खर्चा करे के पड़ेला। तो हाँ, बैंक थोड़ा खर्चा करेला। तो चली जा उहो जान लेवल जाओ। सेविंग अकाउंट जौन आम आदमी अपन पैसा बचत खातिर खोलेला ओपर बैंक 2 से 4% सालाना ब्याज देला। करेंट अकाउंट के बात करल जाओ तो ये एगो बिजनेस अकाउंट होकेला, यही से बैंक ही खाता में जमा कईल पैसा पर ब्याज देवे के जरूरत नइखे। फिक्स डिपॉजिट अकाउंट के बात करल जाओ तो ए पर बैंक 5 से 7% तक ब्याज देवेला। रेकरिंग डिपॉजिट के बात करल जाओ तो बैंक ए पर 5 से 7% तक ब्याज देवेला। यानी जौन फिक्स डिपॉजिट और रिकरिंग डिपॉजिट बा ये दोनों पर 5 से 7% सालाना बैंक खर्चा करेला। अब ये रवा देखम जा कि बैंक जब इंटरेस्ट कमाता तो वो पर एवरेज 8 से 10% तक के ब्याज कमाएला और जवन बैंक खर्चा करता ये पैसा इकट्ठा करे खातिर ए पर बैंक एवरेज 4% या 5% खर्चा करता। यानी बैंक ग्राहक से कम ब्याज पर पैसा लेता और वह पैसा लोन इन्वेस्टमेंट में लगा के उच्च ब्याज कमाता। अगर अब ना बुझाइल हो तो मान ली कि बैंक 100 करोड़ खातादार से 4% ब्याज पर पैसा उठैले, यानी बैंक के पर 4% खर्चा करे के पड़ल जवन की 100 करोड़ के 4% होकेला 4 करोड़। अब ये 100 करोड़ रुपया बैंक लोन दे देलस जे पर बैंक लेता 8% ब्याज, यानी 8 करोड़। तो यही बैंक के जो 4% खर्चा भइल और 8% इनकम भइल ओकरा बीच के जौन गैप आवता 4 करोड़ रुपया, ये हो गई बैंक के कमाई। जैसे एक केस में का भइल इंटरेस्ट इनकम 8%, इंटरेस्ट एक्सपेंस 4%, तो आ गल अपन नेट इंटरेस्ट मार्जिन 4%, जौन की 4 करोड़ रुपया भइल। अब दूसरा नंबर पर आ जाएला अकाउंट रिलेटेड चार्जेस। ब्याज के अलावा बैंक ढेर तरह के फीस और शुल्क से पैसा कमावेला। ये छोट छोट रकम भी जब लाखों ग्राहक से मिलेला तो एगो मोटा कमाई बन जाएला। जेमे आ जाएला एनुअल मेंटेनेंस चार्ज, ई खाता के सालाना देखभाल शुल्क खातिर बैंक चार्ज करेला जवन हर साल लागेला 150 से 600 रुपया तक। डेबिट क्रेडिट फॉरेक्स कार्ड चार्जेस के सालाना फीस जेमे बैंक लगभग 100 से 2000 रुपया चार्ज करेला। क्रेडिट कार्ड से बैंक खुद कमाई करेला, खास करके तब जब ग्राहक समय पर बिल ना चुका पावे ओकरा से बहुत उच्च दर पर ब्याज वसूलेला। एसएमएस अलर्ट चार्जेस, रउआ के जवन बैंक एसएमएस भेजेला ओकरा खातिर भी 3 महीना में एक बार
या सालाना शुल्क लागेला, जौन आमतौर पर 10 रुपया से 25 रुपया प्रति 3 महीना तक हो सकेला। मनी ट्रांसफर फीस जिनमें एनईएफटी, आरटीजीएस चाहे आईएमपीएस के जरिया से पैसा ट्रांसफर करल जाला। ऐसे पैसा भेजे पर एगो छोटा शुल्क लागेला, जेमे बैंक लगभग 2.5 से लेके 50 रुपया तक चार्ज करेला। हालांकि ऑनलाइन ट्रांजेक्शन पर अभी फीस कम हो गईल बा या खत्म हो गईल बा, बाकी बैंक अब भी ऐसे कुछ कमाई तक कर लेवेला। अकाउंट स्टेटमेंट और पासबुक फीस जेमे बैंक लगभग 50 से 100 रुपया चार्ज करेला। चेकबुक इशू, चेकबुक के पन्ना खातिर भी शुल्क लागेला, खास करके निर्धारित मुक्त सीमा के बाद, जेमे बैंक लगभग 100 से 200 रुपया चार्ज करेला। लोन प्रोसेसिंग फीस, लोन देवे से पहले बैंक एगो प्रोसेसिंग फीस लावेला, जवन लोन के रकम के 0.5% से 2% तक होकेला। इहो बैंक के इनकम है। अब तीसरा नंबर पर आ जाएला कमीशन एंड सर्विस चार्जेस। फीस और कमीशन के जरिया से बैंक के कमाई में आ जाएला फॉरेन एक्सचेंज चार्जेस, जेकरा कहल जाला फॉरेक्स इनकम। जब कोई विदेशी मुद्रा के अदला बदली करेला तो बैंक एगो मार्जिन या कहल जाओ फीस रखेला। ये विदेश जाए वाला लोग या अंतरराष्ट्रीय व्यापार करे वाला लोग से बड़ा कमाई के जरिया बा। कमीशन ऑन डिस्ट्रीब्यूटिंग इंश्योरेंस म्यूचुअल फंड्स बॉन्ड, म्यूचुअल फंड, बीमा या बॉन्ड बेचे पर बैंक कमीशन कमाएला। अब बैंक ना रहल, ब्रोकर केहू काम करेला कि म्यूचुअल फंड, बॉन्ड चाहे इंश्योरेंस आम जनता तक पहुंचा के बेच के ऊपर कमीशन कमाएला। इन्वेस्टमेंट मैनेजमेंट फी, लॉकर रेंट, बैंक के लॉकर सुविधा खातिर ग्राहक से सालाना किराया वसूलेला। कस्टोडियन फीस एंड कैपिटल मार्केट सर्विसेज, बैंक बड़े बड़े संस्था अमीर लोग खातिर शेयर या अन्य संपत्ति के देखभाल करेला, जौना खातिर भारी फीस लेवेला। चौथा नंबर पर आ जाएला पेनल्टी फीस, यानी नियम उल्लंघन कइला पर बैंक जवन पेनल्टी लगावेला। चेक बाउंस, चेक बाउंस पर 200 से 500 तक जुर्माना लागेला। ये डिपेंड करेला कि चेक के अमाउंट कितना बा। लेट पेमेंट या डिफॉल्ट चार्जेस, लोन या क्रेडिट कार्ड के बिल देरी से चुकैला पर बैंक 2% से 3% प्रति माह जुर्माना लगावेला। आ क्रेडिट कार्ड पर कबो कबो ही जुर्माना बहुते अधिक मात्रा में लागेला। कार्ड स्वाइप लिमिट एक्सीडिंग चार्जेस, बैंक कार्ड प्री लिमिट से ज्यादा इस्तेमाल कइला पर 30 से 50 रुपया हर एक्स्ट्रा इस्तेमाल पर लागेला। अकाउंट में मिनिमम बैलेंस ना रखला पर चार्ज 100 रुपया से 500 रुपया तक लागेला। ओवरड्राफ्ट चार्जेस, ये लोन के एगो प्रकार है जवन करेंट अकाउंट होल्डर के देवल जाला, जे पर बैंक ब्याज आ पेनल्टी दोनों चार्ज करेला। बैंक लेंडिंग एंड अदर सर्विसेज, बैंक लोग आपस में भी लोन देला लेला। जब बैंक भी कैश कम पड़ जाएला तो ग्राहक के पैसा निकाले में कोई दिक्कत ना होके ए खातिर बैंक लोग आपस में भी लोन देला और लेला। रिजर्व बैंक पॉलिसी के तहत एकरा के कॉल मनी मार्केट भी कहल जाला। इससे बैंक के रोज के कैश फ्लो मैनेजमेंट में फायदा होला। तो ऐसे वीडियो एंड करतानी। आसार बा कि अब रउआ समझ गईनी कि बैंक पैसा कैसे कमाएला। अगर ये वीडियो रउआ के काम के लागल तो लाइक, शेयर और कमेंट करी, जानकार दोस्त लोग के भेजी और भोजपुरी फाइनेंस के दूर तक पहुंचाई। अगला वीडियो में रउआ सबनी के समझल जा कि बैंक कितना प्रकार के होकेला और आम आदमी कैसे बैंक खोल सकेला। जय हिंद।